जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल सीजी संगवारी में आप मन के फिर से स्वागत है। आज के टॉपिक है दारू। दारू म ही घर के लड़ाई होथे, दारू म ही घर के डौकी चल देथे, दारू म ही आदमी के जिंदगी झंड हो जाथे। दारू के सेवन मत करा संगवारी हो, मैं तुहर से हाथ पांव जोड़त हूँ। दारू से दूर रहो, दारू सेहत के लिए हानिकारक है। जेमन दारू बेचथो, तुमन कतेक कमा लेथो, ओमे कुछ नहीं रखे हे संगवारी हो। घर म गेलन गेलन बेचथे, ए मेर ओ मेर हेर हेर के। भैया कस्टमर आहे गा, गेलन कदे में रखे हस? उही पेड़ के ओधा म तो हे रे, जा। त मैं कहत हूँ संगवारी हो, दारू पीना छोड़ दो, एकर से दूर रहो, सेहत के लिए हानिकारक है। अउ जे आदमी मन ह दारू पी के अपन डौकी ला मारथे, वो आदमी मर्द नहीं कहलाय संगवारी हो। अउ जे आदमी मन अपन डौकी ला दारू पी के मारथे, ओमन अपन आप ला मर्द समझथे, त साला हो, तुहर जांगर म कुकुर मुताय रे।